राम राम भाई सबने, शुरुआत है एक नए ब्लॉग के साथ। और भाई आज गर्मी तो ज़्यादा हो रही है, आज भी उगदा ही। गर्मी को तो टाइम है भाई। के कहता, बच्चा का टिप्पन तैयार? बच्चा का टिप्पन घाले हैं। अच्छा। क्या तो रोटी वोटी बना दी, सब्जी थी। तो राम राम भाई सारा ने मेरी तरफ ते भी। तो टाइम हो रह्यो भाई 7:30 को, और सोनी तैयार हो गई है, बरमीत और मन्नू गई चली सुबह सुबह। और एम डाल दिया यो अपने बरमीत को टिफिन, और यो अपने मन्नू को टिफिन, क्योंकि भाई 1 घंटा लेट जावा है सोनी। सोनी के 8 बजे ते आओ, घंटे किसी 1.5 घंटे हो जाए है। तो खाणो उनके से ते बात खातर कोन भेजा, अच्छे ने ठंडो कोनी होवे, हैं। तो इब ए टाइम मम्मी चूल्हा पर रोटी बना दी और मैं फटाफट तो भाई, आपां पशुआं करके ने पानी पुनी लिया आया, खेत में जाई आया। और सोनी, हाँ बिट्टू, उबासी नहाई कोनी क्या? नहा ली। तो फिर उबासी क्यों मारे? उबासी तो नहीं, हरकत हो रही है। ये देख, माता श्री है। रोटी पोवे में? रोटी बनाऊं बेटा, चूल्हे पे। बना। राम राम कर दे। करूं राम राम। ए, वो करे, ऊपर छात तो घणी दिखे है। राम राम जी सारे बहन भाइयां ने। कुन्ने? ले ली के, ये मुझे टाट तो इतनी दिखे, छात ऊपर से दिखे है। हाँ। है के? तो के सही कोन पकड़ राख्यो के, मतलब के? सही कोन पकड़ राख्यो तो ये सही है। अच्छा। ये भी मेरो कोनी कदे मैं यो टिप टिप है। और ऊपर जा भाई, मैं ब्लॉग एडिट करूँ ना, तुम पूछो भी ब्लॉग एडिट, ब्लॉग एडिट मैं मेरो खुद करूँ, तो करूँ ना, जो देखूँ ना क्लिप पे, तो कई बार सब्जी दिखावा ने, जो देगची दिखी जाई, सब्जी दिखी। तो वा बात है, यो टिप्पल लटकाई रखूं, ऊपर सिर दिखी जा। तो एम सोनी को और वो, सॉरी, परमीत को और मन्नू को घाल दिया, मैं यहाँ पे नाम लिख दियो, सेक्शन लिख दियो, अपना आप रिसेप्शन पे पहुंच जाएगा, उड़ते अपना आपन की क्लास में पहुंच जाए भाई। तो राम राम कर दे सोनी। क्यों ही ठंडो खाणो देवा? हाँ। चल पड़े फिर, हैं? चलेंगे अभी, I card पहनेगी अभी तो। ठीक। बेटा, 11:30 और काम अपना सारो कंप्लीट हो गया भाई। व्लॉग कोन बनायो पहला, क्योंकि काम कंप्लीट ना कराने, फिर व्लॉग बीच में गर्मी का मैं जी कोन करे भाई। और सारा डांगर बैठे हैं आराम ते। अब परमीत के पापा को के लेवे है, के करो आप? देखो। के देखो था? अंदाजो। अंदाजो। तो भाई सवेरे सवेरे दाढ़ी कटिंग करवाया। भाई धान लाग लिए, फ्री हो गया। धान लाग लिया। दिन के शाम को काम बचे। हाँ, हाँ। हाँ, हाँ। मैं बोले करा लें, क्यों दुख पाया? क्यों दुख पाया? खावे थी भाई, ने बोले मन दाढ़ी बाल खावे हैं। तो ठीक करे। मेरे दिन नहीं होते जी, मैं आज कटिंग करानी है। नहीं कराऊं तो ये सोच रहे, नींद कोनी आवे। नींद कोनी आवे फिर। वो चट्टी लग जे है। चट्टी लग जे। हाँ, हाँ। तो ये कूलर टेकांगा भाई, किन्ना टेकां, वो ठाण साफ कर्यो है। मैं तो यहाँ पाडी खातर, मैं पाडी खातर यो ठाण साफ कर दियो, भी आड़े बांध द्यांगा आपां। तो देखो परमीत का पापा आड़े बांध देंगा आके, कूलर भी साफ कर दियो, किन्ना करांगा, टेक द्यां फिर दिखावांगा थमने, कोनी के। एक बार कूलर जचा द्यां, फिर सारो दिखावांगा। और बाहर को सारो काम कंप्लीट है, सिर्फ यो कूलर धर के ने, या नाली पड़ी है, तो पानी भर द्यांगा कूलर में, इन्हें वो धो दियो भाई। और हाल टोटल सारो कंप्लीट है, नहाणो ही है फिर मन तो यो देख लें एक बारी। क्यों? यस। देखो ऐसा नहीं आ गई, आराम ना पार्टी कन जाओगे का काम देखो, मैं तार भी लेंगी भाई, बहुत ज़्यादा गर्मी हो रही है। तो बच्चा ने एकला ने भाई तारा तो गली के सामने फिर भी तार के लाऊँ। और मिस्त्रियाँ लगा दियो कूलर आड़े, और यूं बांध दिया। आजा लाडू, हैं? अंदर चाली, तने वो करना पड़ेगा, हैंड वॉश करना पड़ेगा। अरे खातर यो पानी धर दियो भाई आड़े। ये देखो, आजा। तो सफाई सफाई सारी कर दी थी भाई। चाय मांगे परमीत के पापा, पहले तो थमने खीस दिखा दें अपनी, किसी हो खीस। या बनाई है खीस मेरी मम्मी भाई, चूल्हा पे बनाई है गुड़ गेर की ने। या देखो, या न्यू बना दी भाई, म्हारा कोई खा के राजी कोनी। मेरी मम्मी तो फेर ही खा ले है, लेकिन मन्ने तो या देखे अच्छी को लगा भाई। हमारे परमीत के पापा का पेट में दर्द हो जे है और परमीत को भी पेट दुखना जे है खाना है। और यूं कह भी या बहुत फायदेमंद करे भी, भैंस को दूध होवे ना, जो नुकलो दूध होवे, पाटा इतने खीस बनाओ तो वो इतना फायदो करे कि कमर वगैरह है ना, जमा भी कोन दुखा भाई। जब मम्मी बनवा ली और एक या सूखी सूखी भी बनाया हुआ, देखा बना के है ना। और रसोई का आज सारा बर्तन सेट कर दिया भाई, देखो यूं। तो तम यूं कह दियो भई दीदी थोड़ा बर्तन रख लिया करो, तो भाई रंगत कोनी आवा हमने। पहला तो मेरी मम्मी तो और ही घणा रखा करती, मैं घणो एक संदूक भर दियो भाई, तो उतार उतार के, नहीं तो म्हारे बर्तन ना उठता है, इतना बर्तन होंदा रसोई में। और ये वो मैं सारो उतार के और रख दियो। कौन खा गया रे? ये इसी है, किस है? या देख, इसी है। ना। कौन खावे? इसो भुंडो मुंह के निकले तो खा ले। ऐसा नहीं? अच्छी लगेगी। कौन लगेगी? तूने तो मुंह ही कोनी डाई देखे, तने के रे अच्छी है क माड़ी है। मैं देखेगी। तो लो भाई, 1:30 बज गयो है और चाय पानी पी लियो। भीतर सोनी मम्मी कन बाड़ दी भाई एसी में, परमीत का पापा एक खेत में गए हैं, जो अपना सोलर चाल रहा है, उन्हें संभालना पड़े भी बीच में भी, क्या भी फालतू पी जाए ना पी जाए। तो सोनी नाट गी भाई, यूं बोली मैं खीर खाऊं कोनी, मैंने बहुत जोर की भूख लग रही है। और बच्चा का के दिक्कत है, स्कूल तो आने के बाद में जो यूं कहते ना भी रोटी खा लियो, आपा तो यूं करया करता भाई, लासी रोटी सब्जी ये चीज खाया करता, चटनी चटनी। कुण रोज रुपया देंदो और कुण रोज चीज ल्याके देंदो? कोई कोनी ल्याके देंदो भाई। यूं कहते खर्चा, पहली भी खर्चा था, पहली खर्चा कोनी था भाई, इब खर्चा बच्चा का भयंकर हो रहा है। तो ये बोली मैं तो कुछ अलग खाऊंगी, तो अलग खाओगी तो भाई मैं आड़े यो तेल चढ़ा दियो, देखूंगी मैं कोई नई रेसिपी बनाने की कोशिश करूंगी, भी के बनाऊं। तो 2 बजे तक वह आ जाएंगे, आंदा है वह कहीं के खावा मम्मी, के खावा मम्मी। तो कह गया बच्चा यूं करया कर भाई, म्हारा तो घरां बड़दा यूं लाग जाएगा, बैग उतारदा ही, के खावा भूख लाग रही है, के खावा भूख लाग रही है, रोटियां का अंता साथ चलना ही कोनी। धक्को करके खुआ दूं खाणो तो बेशक, ना ये तो रोटी कोनी खावे। तो मैं भी देखूं भाई के बनाऊंगी। तो लो भाई, मैं के चीज तैयारी कर दी। पहले तो थम दे लो मूंग दाल, या मूंग दाल इस तरिया करी न भाई, या तो गलत कर दी। गलत यूं कर दी तो मैं सोचो बा मूंग दाल की थैली कोनी आया करे, अन सीधी वा भेई भाई कोनी थी मैं, अन सीधी ने रिफाइंड में और बा तल दी भाई, तो या करड़ी करड़ी होगी, जमा काम की कोनी। मैं तल के देखी थी भाई पहली बार, मेरे कोई वो मन बेरो थी तो भी बे भी ना कोनी, फिर मैं सोचू देख लेवा। तो या तो कोई काम की कोनी रही, क्योंकि मूंग दाल और चने की दाल पहला भिगो के रखनी पड़े, उसके बाद में निकाली जावे है। और या है, यो कर लियो भाई मैं सिस्टम, तो मैं फोन में कई बार देख लियो, पोहा बच रहा था, पोहा तो आप ही बनाया एक रहा। ये है पोहा, ये देखो, तो ये पोहा उबाल, तल लिया मैं तेल में का, छालनी में घाल के ने, और फिर तेल में छालनी धर दी था, फोन में देख लियो। आजकल देखो मेरा हाथ ठीक हो रहा है, क्योंकि मैं हाथ तक गोबर कोन ठाऊँ ना, गोबर पाथना हुआ जद हाथ सही हो रहा है, क्योंकि उस तरह पावड़ी तरह तक कर लिया। और ये पड़ी थी अपने के मूंगफली, मूंगफली ये भी फ्राई कर ली। और ये चने की दाल है ना, ये अपने एक पैकेट पड़ी थी भाई, जो आया करे है बाली, तो ये सारी मिक्स कर ली, इतनी सारी भुजिया बना दी। ये बच्चा ने देवांगा आपा यो खाना रो। यो देखो मैं इसो बना दी, हम नमक नमक है गेर के, और ईब देऊंगी सोनी ने ले जाके, किसो रिव्यू रवे। तो या देखो भाई, या सोनी ने ल्या दी। तो सोनी बता, किसी की लगी? सही लगी के? खा के बताइए मैंने किसी की लगी, फिर देखांगा। पहली बार बनाई है नी। ये बनाई है। भुजिया। अंडी आता ये। मॉल वाली बर्गी बनो जी मैं। तेरे मान दिखाइए। की है? ना बेटी, तू ही खा ले। नमकीन है, मूंगफली कोनी है। ना खा। पोहा, मूंगफली, चने की दाल है। फ्राई पैन में का तल के ने और ले आई। ये देखो। तो मम्मा तो ना उससे भी अच्छी है। उससे भी अच्छी बनी ना। हाँ, खा ले फिर। मैं आऊंगी जब और मांगेंगे उनकी और बना के धर दी। तो लो भाई, टाइम हो रह्यो, 5 बज गए हैं और बच्चा पार्टी ट्यूशन चली गई थी, फिर ताई तूई आ रही थी, जो व्लॉग व्लॉग कोन बनाण पाया तो बैठ गया था। और परमित का पापा आ गया था भाई, खेत में जा आया था, आज ये चल जे क्योंकि पाणी चाल रहा है, धानां को काम है, तो कदे उनमें दवाई गेरे, कदे कुछ गेरे, तो इब खेत का चक्कर, घर का चक्कर लाग ही जांगा। सात दिन यो के बतावांगा भाई, इब आगे चल गया। तो ये फिलहाल खेत में जा रहे हैं, आण आला है 10 एक मिनट में। तो मन्ने कह के गया था भाई, के डांगर आपां दोनूं मिलके नीर ल्यांगा, तो मैं आ जाऊँगा का 10-15 मिनट में, तो 5:30 बजे तक नीर द्यांगा। इतना तू चाट तैयार कर दिए, तो मैं चाट तैयार कर दियो और गोबर गाबर घाल दियो सारियां को। ये देख लियो थम, अपने खल तैयार कर दी, चाट ठंडो है और फिर मैं मिला मिला दे दूँगी परमित के पापा ने, सारां ने चरा देगा, मतलब कि नीर देगा, सॉरी। तो ये सारी बैठी हैं, ये देख लो तमी। और वा देखो भाई, आज श्रावणी ने आड़े बांधी, क्योंकि वो कूलर उड़े लगा दियो ने, उनकी हवा जमा सही आवै थी भाई आज। और सारो कमरो ठंडो कर राख्यो थो, है कि सेटलमेंट ना बैठी कोनी थी कूलर की। और या पाडी नी आड़े थी भाई, आड़े ते उन उड़े चेंज इस तरियां करी कि आड़े नी, आड़े ते या पाडी और बाहरले पासे जावे थी, यूं यूं बाहरले पासे। तो बाबो यूं बोल्यो, भाई या भोली है, छोटी है पाडी, तो या पड़ जेगी, नाड़ ढलाण है, तो या नाड़ नूड़ टांग टूंग तुड़ा लेगी, तो इसकी जगह चेंज करो। तो इनकी जगह चेंज कर दी। और इन मैं इब नुहाण की आदत गेर दी भाई, दो बार तो आज इन नुहा दी सवेरे सवेरे, क्योंकि थमने बेरो है छोटा टाबर पर को काम है, ले लाई कर दे ना, जो फिर सुहावे कोनी भाई, बांस भी आवे और माखी भी हो जाए, तो जै बेर ले कर दे, जै बेर मैं नुहा दी हूँ। और यो ठाण साफ कर दियो आज मैं, परमित के पापा ने भी या पाणी पुणी में मुँह मार ले। तो पहला तो सलाह करी थी भी ये ठाण में पाणी घाल द्यांगा आपां ही। तो या छोटी सी पाडी कितनो पाणी पीवे, फिर मोहली वो भर्यो रहेगो, फिर काढांगा, पाणी भी वेस्ट जाओगो। और करड़ो घणो जो बाकी जुगाड़मेंट कर दी थी। देखो, ये जो अभी ठाण में मोरो छोटा करा ने, एम प्लास्टिक लगा के बंद कर दियो। फिर मैं या कुंडी पड़ी थी भाई, अपना उड़े पड़ी रहंदी एक्स्ट्रा, या धो के नाड़ धर दी, एम पाणी घाल दियो। और जमा ठंडो पाणी है, इब को जी करे कोने, जद या पाणी पी लेगी। तो ये फिलहाल सारा डांगर मस्ती में बैठे हैं। तो गोबर गेर के आऊँगी मैं, पहला बर्तन इकट्ठा करूँगी और परमित का पापा का आए पाछे गोबर गेर के आऊँगी, चका देंगा, लकड़ी लकड़ी ले आऊँगी। भाई प्लाट वालो काम तो मैं थमने कुइयां भी दिखाणे कोन पाऊँ, क्योंकि उड़े तै भी मन्ने है नी, लकड़ी लकड़ी तोड़ के लाओ तो आधो घंटो तो एक्स्ट्रा डेली को लाग ही है। तो इतना टाइम लाग जी है। और सेती आड़े लगा ली मैं मशीन, कपड़ा गेर राखे बच्चा की ड्रेस, यानी आज वेडनेसडे वाली ड्रेस और मंगलवार ने सोमवार ने पहर के जाया करे नी, वा भी ड्रेस। तो दोनों ड्रेस इकट्ठी धोण खातर, ना तो सवेरे धोऊँ और कपड़ा, लेकिन मैं सोचूँ कि वेडनेसडे वाली भी फिर साथ में धुप जेगी। तो पहला तो ड्रेस ड्रेस गेर राखी भी, क्योंकि कम मैल की होनी, जमा ही कोनी हो, पसीनो पसीनो बेशक यूँ करके। तो ये बर्तन इकट्ठा कर लिया भाई आपां। और मम्मी अंदर है, तो मम्मी कन भाई फोन फान आ रह्यो है, सरोज को आ रह्यो है, सिया को। तो मम्मी लग रही है बातें और हम कर लेते हैं किचन की सफाई। तो कीड़ी बहुत सै भाई म्हारे, थोड़ो सो किमे भी पड़ जाओ तो के नमक हो, नमक पे कीड़ी आ जाए, न्यू मान लो फिर वे कीड़ी कड़े आ सके। तो वो काम है म्हारे कीड़ियां को, सारा दिन मैंने चौक लिया फिरनो पड़ा है। ये बिलोनी देख रहे थे, बिलोनी के मैंने इन्हें लगाए रखनो पड़ा है। और आड़ा साफ करी थी जमा, तो ये पोगा को वो पड़्यो है। ये देखो कीड़ी, अगर पाणी खिंड गयो थोड़ो सो तो ऊं पे कीड़ी। मैं ये वो हद हो रही भाई कीड़ियां की, बहुत ज़्यादा परेशान हो रहे हैं। आ जावे भी कोनी ये, भाई ये चली जावे सफाई करे थे, तो माड़ा का साम लियो भाई, बर्तन रख लियो पहला बाहर। तो लो भाई, ये रोटियां की तैयारी करांगा और कपड़ा लगभग धुप गया है, तो थोड़ा सा रह रहा है, बाद में काढूंगी, पहला खाणो बनाऊंगी भी नहीं, खाणा में जमा लेट हो जाऊंगी। तो ये देख सको थमी, ये सारा सूख जाएगा इतना, क्योंकि गर्मी को टाइम है। पशुआं सारो काम अपनो बन चुक्यो है और दूध दाध निकाल लियो है, बस सारो काम कंप्लीट है। ये आराम ते बैठे हैं, उनको काम सारो कंप्लीट है भाई। और बरमीत का पापा गया है भाई हिसार, तो दिन में तो टाइम कोन मिला। मेरा सूट सिल के आ रहा है, दो आ रहा है, क्या आ रहा है देखांगा। तो ल्याण गया है भाई हिसार ते, तो हिसार पहुँचा रखे हैं सिम की मेरा वाली टेलरनी। तो वह सूट ल्याण गया। मैं तो यूँ हूँ थी कि आज तो मैं कोई पैरी कोन बैठी, चाहे 3-4 दिन में ले आइयो। फिर कोई शॉप पर रख रखे हुए किसी की दुकान पे हैं, तो किसी की दुकान पकड़ा खू खा जाएगा। जब बोले मैं तो भाज के ले आऊँ, दिन में टाइम कोन मिले, वैसे भी गर्मी हो जी है, तो दूर को कोनी बाहण आला ही है, घंटो हो गया खेत में तो आके नहा के ने, भैंस को दूध काढ़ के ने नहा के ने चला गया था भाई। और ये मैं खाने की तैयारी करूँगी, चूल्हो चालो जगाऊँगी। बच्चा पार्टी खेल के आई है बाहर और नहान लाग रही है। मन्नू नहा के अंदर गई, बरमीत नहाओगी, क्योंकि भाई इसी गर्मी का मैं ये बाहर के करे, एसी में घुसेंगा ये तो सारा। और चद्दर वगैरह रह रही है तो बाद में ही मशीन एक बार खातर बंद करूँगी भाई, खाणा बना के बाद में संभालूंगी। तो आड़े चूल्हो जगाऊंगी, पहला कड्डी छोंकूंगी, कड्डी बनाऊंगी। और लकड़ी ले आई भाई तीन तार गोबर के बीच में, यो भी काम करो जद लेट हो जाऊँ हूँ, तो ये लकड़ी तोड़ के लाणी पड़े है। तो आड़े चूल्हो जगा के न बना लिया अभी खाणो, फेर मिलांगा भी के बनावां। तो भाई टाइम हो गया 9:30 बजे को, और रोटी वगैरह 9:30। अरे भाई रोटी वगैरह खा ली थी, नहा नू भी लिया था, लेकिन भाई आज लाइट चली गई, तो लाइट आओगी तो सोण को प्रोग्राम करांगा। बाकी मेरे पापा ठीक है लाइट है। कदे आप दिन आ जा, फेर सुन रहे हो। भाई एक दिन लाइट चली गई तो एक दिन पहला 11 बजे सी, 10:30 बजे सी हम सोचे भी लाइट गई होगी, बा उठ गई हमारे फेस को फेस, 4-5 ग्राम लाइट फेस को, फेस को नहीं हो। तो ट्रांसमीटर को फेस। भाई पूरे पर वो बांस को फेस उड़ गयो। ट्रांसमीटर को तो मेरे ट्रांसमीटर पे लगा और ये बांस का लगा है। फेस तो आया किसका लगा मम्मी? हाँ, तो भाई पिछला दिन तो ट्रांसमीटर को फेस उड़ गयो। हमारे जो पास में है ना, उनको 4-5 ग्राम। 2 बजे तय तो गर्मी में खूब दुख पाया। 2 बजे तेरे पापू लठ लेके ने न्यू बोले, सब का, पहले तो देख के बोले, मीटर में लाइट है। और फिर आके न्यू बोले, "ओ, अपने ऊपर गड़बड़ हो रही है, लठ लेके चले।" मैं बोली, "लठ लाठ लेके रहने दे, कदे तारे को लगाए दो बेटा, तो अपने पड़े रहने दे, सवेरे मिस्त्री ने दिखावांगा, के बेरो लाइन कड़ चेप ले।" तो ऊपर देखा है सारा। फिर गयो मीटर कन, मीटर कन गयो जो तो वो लठ ले रहे, वो लठ ने दो तीन जगह मनो हो रखा गया, मीटर का मारियो कि के मीटर का नहीं। हाँ। मैं कह कोई तार हाल दे लो, तार हाल दे लो। लकड़ी में नहीं, करंट को नहीं आवे। मैं जानती नहीं फिर उधर। लठ ले गयो, क्या ले गयो वैसे लठ ले गयो। हाँ, तो बता ना जी, भी तार खातर गयो। फिर वो फेस उड़ेड़ो थो भाई, आके सो गए नहीं बोले, अपना अपना लाइट को नहीं, सबका लाइट है। जद को मेरे पट्टे में, सवेरे मेरे पट्टे भी फेस उड़ रहे थे, लाइट को, फिर सवेरे लगवायो। ठीक तो है। बात थी कड़े गई कड़े, लाइट हाँ। में गई है बात, लाइट भी आ गई। तो भाई, इब मान तो खाऊंगा गोलगप्पा। आया ना भाई, जो गोलगप्पा ले आया, मन्ने थम जद कह दो हो, भी तू बोले बहुत है, बोलना पड़े, इब तो कह दियो तो भाई, हम तो गोलगप्पा खाऊंगा, थम खा लियो। मिनट को नहीं हो एक है, आ फिर ब्लॉग बना 6 मिनट को, फिर वो थमने दिखाऊं के मैं। तो ये तो जलेबी ले आया, मीठा। हाँ भाई। ये देखो, आखिरी, आखिरी जलेबी है। हमारी मेरे पार्टी ले। हाँ। भी खुशी में प्रसाद ले आ। प्रसाद ले आ। अच्छा पापा, इब तो और भी बैठ गया। वो तो बेचारा भालो जो उनको चढ़ाया हुआ, फिर आके खा लिया और बांटा हुआ। आलू में। हैं? हाँ। तो ये जलेबी, ये गोलगप्पा ले रखा था भाई, मैं बोली भी सौंदा ले लियो। तो पानी पियो तो जी सोरो हो जेगो, जब ई भी खा लिया तो थम भी खा लो। थम भी खा लियो भाई, यार मम भी खा लिया। मैं जल्दी से। तो लो भाई, टाइम हो रहा 11 बज रहे हैं और काम कुम कर लियो तो कई देर होगी। काम करे ना, मशीन मशीन सारो साफ करके बर्तन बर्तन, ये लास्ट का ये कपड़ा भी तार के संदीप रिया, तार के न अंदर रख के न, और फिर सोवा भाई जमा मौसम घुट रे तारा काट दिया। तो तू की सोचा भाई? भाई साहब की उम्मस हो रही है भाई। कट यूं ही लागण ला रहे, बिजली में जाने बारिश आवेगी भाई। नहीं, लाइट को कट तो के है, मान ले ट्रांसमीटर है नहीं, गरम हो आज बहुत कट लग गया है। गरम हो जाए ज्यादा गर्मी में, मान ले लोड पड़े नहीं, कट नहीं लगे तो फिर लाइट को नहीं आवे। तो भाई सोण को जिद कोन करियो, बाहर यूं बैठा था कि थोड़ी सी ए नाम तो बाहर बैठे रहा भाई, भीतर नाम तो, क्योंकि एसी तो चाले कोनी बिना लाइट है। भाई, सुहावा कोनी और पंखा की कोन सुहावा जी, कोन करे बड़न। इब लाइट आवेगी ना, चाहे लाइट घंटा में आओ, चाहे लाइट आधा घंटा में आओ, इतना हम तो आड़े बैठे हाँ। आज नहीं आओ और तो लाइट नहीं आओगी तो भी भाई, एक दिन मैं बताऊं थी ना, 2 बजे तक, 2 बजे के उस दिन आई ही कोनी, तो सारो घर फिरियो हमें, सारा जना यूं ही फिरा, बस बच्चा सोया, सोनी, मन्नू और दीपू तीन ही सोया बस, और सारा फिरा भाई। तो आदत सी हो रही है, हवा सी चल गई। तो इतने बैठे हाँ भाई, मैं सोचा थारे तो बात कर लूँ। तो परमीत के पापा, मैं थाने बताऊँ थी, मेरा सूट सिमणा दे रखा था, वह सूट लेने जा रहा था, वह सूट लिया आया भाई। तो 3.5 सूट आया है, तीन सूट, एक सलवार है के सलवार, उनको कुर्तो को तो बाकी रह गया अपना 3.5। तो सात सूट दे रखा था के, सात दे रखा था, मेरो ना आठ दे रखा था, मेरे तो ध्यान भी कोनी भाई, चुंदरी देख के देखूंगी, लेकिन सात तो था ही था, वो तो आठ भी हो है। तो उनमें तो 3.5, 4.5 सूट और रह गया भाई। तो वह सूट थारे मैं सवेरे दिखाऊंगी, का इब दिखाऊं, इब भी दिखा दूँ थारे तो मेरे लिए सब्र कोनी होगो, क्योंकि तै मैं दिखा दूंगी थमने। और फिर मैं सवेरे, फिर मैं पहरूंगी जो ही थम सूट देख लियो, कोनी? ये मैंने कहा, तड़को क्या ना हो लुगाइयां ने सूटा मत। सारी है नी लेडीज देखे है भाई, वो अपना छोरी देखे, लेडीज देखे है व्लॉग, आदमी तो बहुत घाट व्लॉग देखे है। तो थारे में हो जाएगी भाई, तड़को तड़के 10 बजे आवर के बेरो मैं गेरण पाऊँ कि ना पाऊँ तड़के, फिर न कहीं हो जा भाई दीदी बेरो ने सूट दिखाया कोनी, सूट दिखाया कोनी, तो दिखा दूँ एक बार थमने। वैसे थमने दिखाएड़ा ही है, लेकिन सिले के बाद मैं एक बार और दिखा दूँ, और फिर थमने दिखाऊंगी मैं, पैरूंगी जद जमा सही, जद बताइयो थम किसा क लागे, तो एक बार दिखा दूँ भाई। तो भाई देख लियो अपने, एक तो यो सूट है कंप्लीट। मैं कह्यो थो भाई मेरी टेलरनी ने धो दिए, धो धो के सिल दिए, तो यो सूट है देख लियो। एक या प्लेन सलवार है, दुपट्टा मेरे कन अंदर पड़ा है भाई। एक तो यो सूट है, ऐ सूट को है जब पूरी प्रिंट आलो है यो, है कि सलवार सिल के आई है भाई। और सच्ची में बहुत नरम हो गयो यो कपड़ो, बहुत टाइट टाइट वो है, सूती कपड़ो है। ना जमा यो टाइट थो, मेरी माँ तो नहीं हो रही, सुथरो कोन लागा, बदला ले। तो भाई मैं वो सूट मैं ना हो तो बदला के न वो एक और ग्रीन है, उसको वो ले आई। और मेरो मैं सिमा लियो थो। और एक सूट अपनो यो, तो यो सूट यो समेट रख्यो है। सिंपल सो सूट है भाई, है सारा गंगा ब्रांड का, महंगा आला है भाई। यूं कोनी भाई कोई 700-800 को है, थमने बेरो है गंगा को तो सारो बढ़िया आलो कपड़ो है। एक सूट है यो, तो इब के न्यारा न्यारा कलर लिया ही भाई, यो तो पहरूंगी मैं वीरवार ने। तो ब्लू कलर कद पहरया करें, यो आसमानी कलर के वार ने पहरया करें? मौसम घुटेड़ो हो जद। तो ये तो मौसम घुटेड़ो रहो, जद यो पहर रखो। हाँ, जद। डाली कोई। हाँ, ये दो सूट तो एक्स्ट्रा में है। हाँ, यो पहरूंगी मैं। यो भाई गाम हो जद। ना, बुधवार ने। अच्छा। बुधवार ने ग्रीन पहरया करें। एक मैरून कलर को आओ, वो मंगलवार को, सोमवार ने किसो पहरया करें भाई? सोमवार ने बेरो कोनी। कई कई तो सारा बारां को बेरो, शनिवार ने बेरो भी कालो पहरया करे, कालो सूट मैं कोन सिलवायो, सारी मेल का सूट सिलवा लिया। और थमने दिखा दिया भाई, जो के हंसण की सो बात है, लेकिन पहरूंगी जो ही दिखा दूंगी। पहला दो सूट पहला सिम के रहे हैं, आठ सूट ये आ जाएगा, 10 सूट सिमाया है टोटली। इब किसा सूट दिखाना? हाँ। ये दिखाऊं थी। मैं यो तैं पहर के दिखा थी। यो के, यो तो बुड्ढो हो रह्यो बेचारो। पहला तो न्यू अच्छा, ये दिखाना के मतलब? के दिखायो ही बापे? मैं तो वो दिखायो, तो मैं सोचो पहर के वो दिखाना है। रहण दे, जमा भोला ना बनो, मैं ये कह भी ठा के लाई थी। दिखा दिया, दिखा दिया कोनी। देख लियो भाई, दोबारा तो देख लियो, नहीं दिखाया तो। एक सूट, आधो सूट दिखा दिया भाई, दिखा दिया। और एक यो सूट है, क्योंकि इनकी लुक जद आओगी जद इनका साथ में दुपट्टा लेवांगा। दुपट्टा बहुत प्यारा प्यारा है इनका। दुपट्टा कोनी पहरी जद लुक आए। ये तो एक तो तड़का ही पहरूंगी, मैं तक उनसो पहरूंगी। यो सूट तो बहुत ही सुथरो रंग, दुपट्टो बहुत जोर को भाई, बहुत ही जोर को, मतलब कि पूछो ही ना, इसो जोर को दुपट्टो। तो देखांगा भाई, इसी गर्मी ने देख के मेरो जी भी कोन करना सूट खराब करने। के बात है? ये हो जा, ये पहर आगे छड़ा क्यों खराब करया? ये कपड़ा सुहा जीत ना। सुहा तो जाओ, फिर पुराना करने जी कोन करे भाई। देखो, जमा जी ने यूं ठोक के ने, और फिर पुराना करूंगी ना तो मेरे ढाल कह हो जाही, उनकी तह खोलण ने जी कोन करे कई दिन तो। तेरे के? रहने दे। हमारे परमीत के पापा को सो भाई, जो नया कपड़ा लिया हो ने, तो चाहे कितनी महंगी शर्ट हो, कितनी महंगी पैंट हो, जरूर जरूर उन है नी, एक एक दो दो बार तो जरूर पहर को।